सो गाइस संगवारी हो, हमन आ रहे हैं कि ये कुप काटे बर, जैसे आप पता ही आप मन ला कि अभी बिहा के सीजन चलत हे, तो ओकरे सेती हमन आ रहे हैं संगवारी हो काटे बर, कुप काटे बर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमन आ रहे हैं कहो ये काटे बर, ये कुप काटे बर कहो, आप मन ला पता ही होही कि अभी बिहा के सीजन मतलब चलत हे। तो क्या नाचूं मैं? अब देखत हन संगवारी हो, कैसे कैसे अब सीन होही, सब ला हम ए वीडियो के माध्यम से हम ला पहुँचाबो। तो ये फर्स्ट ब्लॉग हे संगवारी हो मोर। अब पता नहीं है इंट्रो में अब जैसे भी आत वैसे बोलत हूँ अब। तो माफ़ करियो जो भी अनाप शनाप बोल दे हूँ तो। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा। तो ये संगवारी देख सकत हो आगे के सीन एकदम भयानक है, एकदम सुनसान देख सकत हो, पेड़ पौधा जो भी है। तो ये आगे हमर संगवारी देख सकत हो, एकदम ऐसे पोजीशन लागत हे कि अभी मर्डर कर दूं जैसे। तो आप मन ला अउ दिखात हन संगवारी हो, चलथन ये। दिखाए के लायक तो नहीं संगवारी हो, वैसे भी अब पता है हो कि अभी ये घाम महीना के मतलब सीजन चलत हे, पत्ता झाड़त हे, देख सकत हो संगवारी हो एकदम। देख सकत हो संगवारी हो, अभी हाथी खोज देखत हन पुराना है कि नया है, और नया रह गेले तो फटाक से भाग जाओ संगवारी हो हमन ला। देख सकत हो, बट नहीं दिखत होही बड़े कैमरा में कहो, पुराना है, वैसे डरने की बात कोई नहीं है। चल फिर से आपको दिखात हन संगवारी हो हमन ला। क्या है किसे पता नहीं है, अगर चलो हमन मिलात हन ओकर। देख सकत हो संगवारी हो एकदम टूट चुका है। सर, सर, दो शब्द कुछ बोलिए ना, सर। सर, इसमें दो शब्द बोलिए। सर, सर, इसमें दो शब्द बोलिए। सर, कुछ दो शब्द बोल सकते बोल दीजिए इसमें। पब्लिक की डिमांड है। हाँ, बोल सकते हो। आप कुछ दो शब्द बोलें। हाँ, संगवारी हो, वैसे प्यार बहुत कुछ नहीं है। बोला था कि अभी अभी कट रहा है तो हाँ। आप और पेड़ काटना चाहते हैं, आपको हम काट के फेंक देंगे। हमारे बारे में शादी है, हाँ। अब सब जानते हैं जो करना कर लो। तो संगवारी हो, ऐसे कुछ नहीं है, मजाक तो ऐसे चलते रहते कहो संगवारी हो के बीच में। तो संगवारी हो, हमन खोजत हन ओसे पेड़ जो कि सुरदुंग रहे, जो गाड़त बने संगवारी हो अपन आंगन के बीच में कंप्लीट। वैसे तो मिलत नहीं संगवारी हो, अब कैसे करबे, मेहनत करे वाला आए कहो। अब चल, जैसे ही मिली संगवारी हो, आप मन ला बताबो। जंगली सुअर भी देख खोजत हन संगवारी हो, मिल मुल जही के ले हो। अब जानत हई ओकर का हमन। तो देख सकत हो संगवारी हो, नरवा एकदम ऐसे शायद पानी बरसात में हम जाते संगवारी हो। देखो संगवारी हो, हमर संगता हर बन गे हे अभी वो टार्जन बनिसे को हई, एकदम जंगल के मजा लेत होही। ये देख सकत हो। तो संगवारी हो, आगे और जाके वीडियो बनाहूँ, आज के लिए हई बर अतनाच। सो हे संगवारी हो, एकदम आप भी एकदम मस्त रहना। सो संगवारी हो, देख सकत हो, आज मेरा फर्स्ट ब्लॉग है। सो बात जो भी बोलत हो गाइस, गलती हो जाए तो माफ़ करिहो। सो संगवारी हो, अभी पता ही हो गाइस, अभी बिहा के सीजन चलत हे संगवारी हो, तो ओकरे सेती हम आ रहे हैं संगवारी कुप काटे बर। तो आप मन ला भी चलो दिखात हन हमन। तो चलथन संगवारी हो, आपके आगे के सीन दिखात हन अपन ला। तो संगवारी हो, देख सकत हो आगे के सीन एकदम बिरान है, बिरान हवे। अउ हमन अभी तलाश हे संगवारी हो कि कुप के मतलब एकदम सीधा रहे, जो कि गाड़त बन सके। तो संगवारी हो, ओकरे सेती हम जात हन, मतलब अउ मतलब कि अउ शेयर करवात हन, चलत हन हमर दोस्त मन हर। अभी कुप तो मिल गए हे संगवारी हो, अभी काटत हन। जैसे एक संगवारी देख सकत हो कैसे करत हे ते। एक संगवारी गोटे के ते कुप काटत हे। वह नहीं काटे को होता, वो गुस्सा के मारे भागत हे, देख सकत हो। थोड़े से चोट लगा के भागत हे संगवारी, देख सकत हो एदे। बेचारा के चोट लग गए हे। और देख सकत हो एकदम नरियात हवे चील, चिंग चां चिंग करके। ये दे, अब एक पहुंच गइस। देखने वाला नहीं मिलत हे। हाँ। त अभी दूसरा रंग ले जात हन। जात हन संगवारी हो, देख सकत हन। एक गली ले एक गली, एक गली ले एक गली किंदरत हन संगवारी हो, लेकिन वैसे कुप नहीं मिलत हे। अब फिर से चलत हन संगवारी हो, अभी गाड़ी में बैठ के देख सकत हो, गाड़ी स्टार्ट करत हे। देख सकत हो, देख सकत हो संगवारी हो, अभी गाड़ी स्टार्ट करत हे और फिर से अब चलत हन हम, अउ आगे मिलबो संगवारी हो, चलत हो, अभी ओके करत हो वीडियो ला। तो देख सकत हो कि अभी गाड़ी स्टार्ट तो नहीं होत रहिस, ये तो देख बंद हो जात हे। सो गाइस, पैदल यात्रा करबो कहत हन संगवारी हो हमन। चल अब किसे कर संगवारी हो, पैदल यात्रा करत हन हमन। स्टार्ट तो नहीं होत हे, कर देखत हे संगवारी हमन। अबे एक्सीलेटर पकड़ही तो चालू करबो, क्या लगता है? स्टार्ट होत हे गाड़ी संगवारी हो, लेकिन ऐसे देख सकत हो बंद हो जात हे ऐसे। अब पता नहीं संगवारी हो कैसे बंद हो जात हे। ये एकदम जो भी होत हे संगवारी, स्टार्ट होकर देखत हे, बट होत हे लेकिन फिर बंद हो जात हे। पता नहीं अब तेल के चलते होत हे कि कैसे होत हे, तो पता नहीं है। अब तो आत। अब गाड़ी तो स्टार्ट कर देखत हन, होत हे संगवारी, लेकिन जैसे बंद हो जात हे। अब पैदल यात्रा करबो कहत हन संगवारी हो। अब एक दोस्त वहाँ चल दिस हमर संगवारी में हर एक ठी, देख सकत हो दे। स्टार्ट तो नहीं होत हे संगवारी हो, अब कैसे करबो? अब रेंगबो, अब जैसे बनही। हाँ, तो संगवारी हो, अभी पैदल चलत हन कहो भाई। सो संगवारी हो, देख सकत हो, स्टार्ट कर देखत हे, कोशिश कर देखत हे, होत हे, बाकी फिर वही बंद हो जात हे। और देख सकत हो संगवारी हो, एकदम बिरान जे हे, पत्ता बिछारत हे को अभी। चलो संगवारी हो, हमन ला आगे और मिलबो। देख सकत हो संगवारी हो, अभी चल के स्टार्ट कर देखत हे, चालू हो जाए के लिए, ठीक है। और चलथन, अब स्टार्ट हो जाए तो ठीक है संगवारी, नहीं तो पैदल यात्रा करबो हमन। चलो और आगे हम लोग दिखात हो संगवारी हो, हमर बीच में का होही तेला। कोशिश तो कर देखत हो संगवारी हो। अरे एक संगवारी टांगा ला भूल चुके हे संगवारी हो, फिर से लेने जाना पड़ही हमन लोग किसे करा, जो कि गाड़ी स्टार्ट बंद हो रही। तो चलथन संगवारी हो, फिर टांगा लेहे बर। ए, वो कहाँ टांगा ला भुला गइस हे जो। अच्छा है, देखे। हाँ, मिल के संगवारी हो। सो गाइस, सो संगवारी हो, आज के लिए इतना ही संगवारी हो। अब मिलबो तो आप मन ला फिर आगे में। चलो, सो संगवारी देख सकत हो, टांगा मिल गए। अब फिर चलत हन अब, एकदम बिरान है संगवारी हो, पत्ता की आवाज़ सुन सकत हो। सो संगवारी देख सकत हो कि अभी मउहा के ला काटत हन, एक ठे मिल गए कूप। तो देख सकत हो संगवारी हो, अब मजबूरी में काटना पड़त है हमन ला। और वैसे भी हमर रीति रिवाज। हाँ, खोज देखे संगवारी हो, वैसे तो नहीं मिलिस, ये हर एक ठे मिलिस। और काटे के मन भी नहीं है संगवारी हो, लेकिन कैसे करबो, और मजबूरी में। और हमर तो ये रीति रिवाज में चलथे से को हो एक ठे मउहा के, ये मेन संगवारी हो, समझ जाओ वैसे। तो देख सकत हो, वैसे भी दिल अभी काटे के वो नहीं है, लेकिन फिर भी काटत है मजबूरी में। सो और एक पेड़ है संगवारी हो, छोटे कुन वाला तो रहन देथन, वैसे भी वो बाढ़ जाही। ये वाला है, देख सकत हो। कोई बात नहीं संगवारी हो, अउ देखते देखत वो बाढ़ जाही। अउ उसे काटत हे, देख सकत हो, चारों तरफ ले काटत हे संगवारी हो। अब काटे के ही मन नहीं है, लेकिन कैसे करबो संगवारी हो, अब मजबूरी में भी तो काटे वाला आई जाथे। अरे माझा मा गाड़बो संगवारी हो, हाँ। मड़वा के बीच। मड़वा के बीच में रही संगवारी हो ऐसे। हाँ, मैं नहीं पता होही संगवारी हो कि मड़वा के बीच में एक मउहा पेड़ अनिवार्य मतलब रथे चो रथे को। भैया मेन संगवारी हो, समझे हो गए। चल अब कटने ही वाला है संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो। अब पता नहीं संगवारी हो कोन अंग ले गिरही जो अब वैसे भी। अच्छा, ए साइड गिरही भाई लाग। देख सकत हो संगवारी हो गिरत हे अब। ओ, गिर गइस संगवारी, देख सकत हो। देख सकत हो संगवारी हो, एकदम बिरान हावे। अब पत्ता भी अब झार चुकिस ना, अब फिर से पत्ता उल्हात हे संगवारी हो। अउ फिर देख सकत हो संगवारी हो, अब कटाई हो चुके हे। अब जल्दी काट कुटी के अउ देखबो संगवारी हो, मिल मुल जही के ले, अउ रुकबो, नहीं मिली के ले चलबो घर। सो संगवारी देखा सो, अब कटिंग चलत हे को अब। बाकी छोड़ झिन हो जाए, बाकी आगे रही तो बन जाही। तारे साइड ले काटे साइड। अब पता नहीं संगवारी हो, अब हसदेव जंगल के अब कैसे होई जो अब वैसे में तो बड़ कटिंग हो चुकी ना। अउ हमन मन संगवारी हो जंगल में एक ठी लकड़ी काट देबो त अतना में बवाल मच जाथे संगवारी हो। अउ मन अतना काटत हे संगवारी हो पेड़, हसदेव जंगल पूरा खतरा में पड़ गए हे संगवारी हो। अउ हमन एक ठी पेड़ काट देबो संगवारी हो, तो उसे पूरा बखेड़ा एकदम खड़ा कर दी। अउ ओमन हजारों हजारों पेड़ काटत हे, अतना जीव जंतु मन के घर भी बर्बाद हो जात हे संगवारी हो, मतलब नहीं दिखत हे उसे। अउ हमन मन काट देबो संगवारी हो, वो भी एक ठी दू ठी तो ओमन बर वो सब दिख जाथे। चलो कैसे करबो अब संगवारी, अउ वैसे भी तो हसदेव जंगल तो बाँचित नहीं संगवारी हो। अब कटिंग तो हो गए संगवारी हो, अब लेके चलना छे अब। और आगे मिलबो संगवारी हो, आज के लिए इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।